भाई लोग आज हम बात करे वाला बानी पावर स्टार पवन सिंह के बारे में। पावर स्टार पवन सिंह के जौन है गाना आवता कैसन पियवा के चरित्र बा 2.0। ई गाना बहुत पहले एगो आ चुकल बा। उ गाना बहुत धमाल मचले रहे। ई गाना तारा लोगन के का लागता धमाल मचाई कि ना उ कमेंट करके बताइए। एक बात और कहे चाहता नहीं, पावर स्टार पवन सिंह लाइव आके कहले रहलन कि अब गाना आई तो रुकी ना, उहे होता एक दो दिन गैप करके गाना एगो आइए जाता। आ पावर स्टार पवन सिंह के इतना गाना होता तो छोटा मोटा गायकार लोग के ऊपर बहुत फर्क पड़े वाला बा। कैसे कि कोई भी आदमी बड़ा आदमी के देखे जाला, छोटा मोटा आदमी के ना देखे जाला। वैसे कहता नहीं कि पावर स्टार पवन सिंह के इतना गाना होता तो छोटा मोटा गायकार लोग के ऊपर बहुत फर्क पड़े वाला बा। एक बात और बा भाई लोग, खेसारी लाल के गाना नहीं आवत, तो वैसे पावर स्टार पवन सिंह सोचता रहन कि भाई लोग पब्लिक के दिल रखे खातिर हमरा ज़्यादा से ज़्यादा मेहनत करे के पड़ी या ज़्यादा से ज़्यादा गाना लियाए के पड़ी। तारा लोगन के का लागत उ कमेंट करके बताइए लो, हम सही कहता नहीं कि गलत। एक और बात बा भाई लोग, पावर स्टार पवन सिंह के जलवाही कुछ अलग बा। एक पे एक गाना लावता रहो ना, हर गाना सुपर हिट हो जाता। तारा लोगन के का लागत, हम झूठ बोलता नहीं तो कमेंट करके बताइए लो। तो चलो लो, हमार वीडियो अच्छा लागल हो तो तारा लोगन के लाइक सब्सक्राइब करिए लो। आ पावर स्टार पवन सिंह के फैन होगवा लो तो पक्का लाइक सब्सक्राइब करवा लो। तो चलो लो, हम अगले वीडियो मिलेम, तब तक के लिए गुड बाय।